सबसे ज्यादा डिमांडिंग क्वेश्चन, जैसे आप मन थंबनेल से जान ही डाले हो कि हस्बैंड का करथे, तोर हस्बैंड का करथे। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हों आप मन स्वस्थ अउ मस्त हो, मैं भी स्वस्थ अउ मस्त हों संगवारी हो। तो संगवारी हो, मतलब बहुत ज्यादा, जब से मैं यूट्यूब जर्नी स्टार्ट करे हों ना, वहाँ से अभी तक के इतना ज्यादा भर भर के पूछे जाने वाला क्वेश्चन कि तोर हस्बैंड का जॉब करथे, तोर हस्बैंड का जॉब करथे। तो संगवारी हो, वो क्वेश्चन के आंसर आप मन ला ये वाला व्लॉग में मिल जाही, काबर कि बहुत ज्यादा पूछो, आप मन इतना ज्यादा पूछत आत हो। ऐसे बहुत झन ये बोलना चाहत रहिसे कि आप मन काबर नहीं बतात हो, नहीं बताना चाहत हो, तो ऐसे कुछ भी बात नहीं संगवारी हो कि मैं बताना नहीं चाहत रहूँ या फिर ऐसे कुछ भी नहीं। बस मैं ऐसे चाहत रहूँ कि मोर हस्बैंड मोर साथ बनाए ये वाला व्लॉग ला करके, एकरे कारण ये व्लॉग ला मैं नहीं बना पात रहूँ। मतलब बहुत दिन से बनाना चाहत रहूँ, लेकिन बस ओकरे वजह से ये व्लॉग नहीं बन पात रहिसे संगवारी हो, काबर कि ओला ना ये सब टॉपिक में थोड़ा बात करे बर अनकंफर्टेबल लगथे, एकर वजह से वो नहीं बनाओं करके बोले मोला, पर मैं बहुत दिन से ओला मनात रहूँ। फिर फाइनली अभी वो लास्ट बार पूछों तो वो बोलिस कि मैं नहीं बनाऊँ करके। तो संगवारी हो, आप मन इतना ज्यादा पूछो कि मोला अकेला बनाए ल पड़िस। तो संगवारी हो, समझ सकथो मैं, जब हमन ककरो व्लॉग देखथन, ककरो दिनचर्या देखथन, जैसे कि हमन अपन व्लॉग में दिखाथन कि हमन का करे हन, आज का करे हन, कहाँ जात हन, कहाँ आत हन, सब चीज दिखाथन संगवारी हो, तो वो इंसान के बारे में जाने के उत्सुकता बढ़थे, ये चीज ला समझथों मैं हा। और बहुत झन बहुत अच्छा अच्छा कमेंट करथे, लेकिन बहुत झन निगेटिव कमेंट भी करथे, कई झन मन निगेटिव कमेंट भी कर देथे। एकर वजह से मोला बनाए ल पड़िस, काबर कि मैं ये नहीं सोचों कि मैं व्लॉग बनात हों त मोला कुछ भी बोले, लेकिन मैं ये नहीं चाहूँ कि मोर वजह से मोर से जुड़े हुए इंसान मन ला कुछ गलत कमेंट करे, बल्कि मोला कर देथे त चल जाथे, वो समझ आथे मोला कि मैं व्लॉगिंग करत हों त कर देथे त, लेकिन मोर से जुड़े हुए इंसान के बारे में कोई निगेटिव कमेंट करे, ये मोला बिल्कुल भी अच्छा नहीं लगे संगवारी हो, है ना। काबर कि हर कोई सोशल मीडिया में आना भी पसंद नहीं करे, एकदम से अपन फेस ला लाना पसंद नहीं करे, और एक तो आगे हे, ऊपर से आप मन अच्छा नहीं बोल सको, निगेटिव कमेंट कर देथे, मतलब सब कोई तो नहीं बोलत हों, कोई कोई मन हा, तो अच्छा नहीं लगे। एकर वजह से कि मैं सोचों कि चलो मैं खुद ही बना लेत हों करके। तो चलो व्लॉग के स्टार्टिंग करथन, और सबसे पहले मैं आप मन ला बताहूँ कि मोर हस्बैंड के क्वालिफिकेशन का है, ठीक है। तो संगवारी हो, जॉब का करथे ओला तो बताबेच करहूँ मैं हा, लेकिन सबसे पहले मैं ये बताना चाहत हूँ कि वो क्वालिफिकेशन का है ओकर, मतलब कहाँ तक पढ़ाई करे है। तो संगवारी हो, वो एमबीए करे हुए है, मास्टर ऑफ बिजनेस एडमिनिस्ट्रेशन, और एमबीए मतलब बहुत झन तो जानत होही कि ग्रेजुएशन के बाद करथे, तो ग्रेजुएशन के बाद एमबीए करे हुए है, और ओला मतलब यही मार्केटिंग में ही काम करना रहिसे, एकर वजह से एमबीए करे है ओहा। मतलब कोई भी जब पढ़त रथे तो ओकर एम रथे जिंदगी में कि मैं ये करना चाहत हूँ, तो ओकर यही एम रहिसे कि मैं कुछ बिजनेस, मतलब बिजनेस वाला ही मैं करना चाहत रहिस संगवारी हो, मार्केटिंग बिजनेस वाला ही करना चाहत रहिस ओहा, जॉब करना चाहत रहिसे। अगर मैं हा मार्केटिंग बिजनेस में मोला वैसे एमबीए करने वाला मन ला तो अच्छा अच्छा जॉब ऑफर हो ही जाथे एमबीए करत हे ते मन ला, लेकिन बाय चांस ऐसा कुछ नहीं होही तो का बोलथे, मैं हा खुद के भी बिजनेस स्टार्ट कर सकथों, ऐसे करके ओहा एमबीए करे रहिसे। ये वाला बिजनेस में ना बड़े बड़े जो प्लांट रथे, बड़े बड़े जो कंपनी रथे ना, ओमे अच्छा से अच्छा जॉब पा सकथो आप मन ह, या फिर अगर आप मन के पास बहुत सारा पैसा है तो ओकर से आप मन अपन खुद के बिजनेस स्टार्ट कर सकथो। एकर वजह से चालू करके एमबीए वही मन करथे जेकर मन कन मतलब उद्योगपति बनना चाहथे, और जेकर मन कन बहुत पैसा रथे ना, तो ओमन खुद के अपन प्लांट और कुछ बहुत बहुत सारा बिजनेस स्टार्ट कर सकथे। एकर वजह से एमबीए करथे संगवारी हो, और एकर से बहुत अच्छा जॉब में, मतलब जॉब के दिशा में बहुत अच्छा जगह आप मन हा एमबीए करके प्राप्त कर सकथो। और संगवारी हो, एक ठो और बात बोलना चाहत हूँ कि मतलब मोर हस्बैंड हरे करके मैं तारीफ नहीं करत हूँ, मतलब एक इंसानियत के नाते भी बोलत हूँ कि मैं बोलथे ना, मैं इतना मेहनती और डेडिकेट इंसान अपन जीवन में मतलब बहुत कम देखे हूँ। इसे तो बहुत झन रथे, लेकिन मैं अपन जीवन में बहुत कम देखे हूँ। अपन काम के प्रति एकदम 100% देथे ओहा। कुछ भी काम ला अगर एक बार ठान लेथे ना, तो ओमे पूरा 100% लगाथे ओहा। ऐसे इंसान हरे, मतलब अपन काम के प्रति एकदम डेडिकेटेड है ओहा, बहुत ज़्यादा समर्पण भाव के साथ काम करथे। मैं शुरू से ही देखत हूँ, जब से मोर शादी होए तब से। पहली तो खैर दूसरा कंपनी में काम करत रहिस ओहा, तो उतना ज़्यादा ओकर वो नहीं रहिसे, फिर भी अपन काम के प्रति बहुत ज़्यादा समर्पित रहिस ओहा। मोला जितना समय नहीं दे रहिस, ओकर नया नया शादी होए रहिसे, मोला जितना समय नहीं देना उतना अपन काम ला समय देथे। अभी भी वैसीच हे ओहा। तो का बोलथे मोला, लेकिन ए बात में कभी भी मोला वो नहीं होइसे कि मोला समय ज़्यादा नहीं देथे या फिर ऐसी, काबर कि मोला बहुत प्राउड महसूस होथे कि मोला ऐसे हस्बैंड मिले हे जो अपन काम ला ज़्यादा इंपॉर्टेंट देथे। और इंसान ला ना काम ला इंपॉर्टेंट देना चाहिए। और मोर हस्बैंड के ये मानना है कि जेकर वजह से हमर मन के जिंदगी चलथे, तो ओला इंपॉर्टेंट देना ही चाहिए। मतलब जेकर वजह से हमर मन के जीवन यापन होवत हे, हमन इच्छा पूरा कर सकत हन, खात हन, पियत हन, ओला इंपॉर्टेंट देना ही चाहिए, ऐसे करके बोलथे मोर हस्बैंड हा संगवारी हो। तो संगवारी हो, जब मोर बर रिश्ता आए रहिस ना, तो वही समय मोला पता नहीं रहिस हे, मोला लगिस कि सिर्फ कॉलेज वॉलेज पढ़िस। तो फिर बाद में मोला पता चलिस कि एमबीए करे हे करके। तो फिर ना सब कोई मोला बहुत ज़्यादा वो करत रहिस कि तोला इतना अच्छा, मतलब गुड लुकिंग हस्बैंड तो मिलेच हे, प्लस वो इतना अच्छा खासा पढ़ाई भी करे हे। काबर कि इतना ज़्यादा पढ़ाई संगवारी हो, सच्ची बताऊं तो मोर मायके पक्ष में कोई भी नहीं करे हे इतना लेवल के पढ़ाई। तो मोला सब कोई मतलब एकदम बहुत ज़्यादा बोले कि बहुत अच्छा हस्बैंड मिले तोला, इतना ज़्यादा एजुकेटेड और हैंडसम तो है ही, प्लस इतना अच्छा एजुकेटेड हस्बैंड मिले हे करके। और संगवारी हो, कई झन ऐसे कमेंट करे रहिस हे मोला, मतलब बहुत पहली करे रहिस हे एक झन हा कमेंट कि का बोलथे, कुछ काम ही नहीं करत होही त काला बताही करके। तो मैं ओला सबसे पहली ये बोलना चाहत हूँ कि बिना कुछ काम करे काकरो जिंदगी चल सकथे का? बताओ आप मन हा, नहीं चल सके ना। काम तो करना ही पड़थे संगवारी हो, चाहे कुछ भी काम करो। और कोई भी काम छोटे बड़े नहीं होए, सब काम अपन जगह में अच्छा ही होथे, चाहे वो एक ऑटो चलाने वाला हो, चाहे कुछ भी काम हो, खुद के बिजनेस हो, सरकारी नौकरी हो, जो भी काम हो, सब काम अपन जगह में बहुत अच्छा है। काबर कि संगवारी हो, सब काम ला करे बर मेहनत लगथे, चाहे कोई भी काम ला करन हमन हा, ओमे मेहनत लगथे। अगर बैठ के भी कंप्यूटर ऑपरेटिंग के काम करत ना, तो ओमे दिमाग के भी काम लगथे, हमर दिमाग एक्सरसाइज करत हे। तो सब काम में मेहनत लगथे संगवारी हो। तो आप जेमन भी ऐसी कुछ कमेंट करथे, ओमन ला मैं बोलत हूँ कि देखो, आप तो नहीं रहो ना, मतलब मैं रहत हूँ ओकर साथ, तो मैं जानहूँ ओकर बारे में कि वो कैसे है, है ना। आप मन आके बस एकदम तुक्का लगा के कमेंट कर देथो, मतलब वो सब कमेंट से मोला कुछ फर्क भी नहीं पड़े कि का एक झन के कोई कमेंट करे से कुछ फर्क भी नहीं पड़े कि का कमेंट करत हे करके। लेकिन बस ये बोलना चाहत हूँ कि बिना काम करे काकरो जिंदगी नहीं चले, तो ऐसे टाइप के कमेंट मत करे करो। और तो हमन बाहर में रथन और हमन ला खुद के खर्चा उठाना ही है हर चीज ऊपर, मतलब इतना बड़े हो गए हन हमन, हम और हस्बैंड के शादी हो गए है, तो हर चीज तो अपन माँ बाप ऊपर आश्रित नहीं हो सके इंसान हा। तो ये बात तो बोलना ही गलत है कि कुछ काम नहीं करत होही। कुछ काम नहीं करतिस तो फिर कैसे जिंदगी चलतिस संगवारी हो, बताओ। अपन खुद के खर्चा उठाए बर इंसान ला, अपन खुद के जरूरत पूरा करे बर तो काम करना ही पड़थे। तो ये सब जो क्वेश्चन करथे ना निगेटिविटी, ओ मन समझ नहीं आए मोला काबर करथे, फालतू टाइप के लगथे मोला तो, ये क्वेश्चन ही फालतू टाइप के लगथे। और एक झन ऐसे कमेंट करे रहिस कि शायद का बोलथे, कुछ काम ही नहीं करे, यूट्यूब के पैसे से, मतलब बहुत पहली करे रहिस हे कि एकर मन के घर चलथे। वाओ, कितना अच्छा बोले हस ते हा। बाकी में तोर बोली मोला लग जतिस कि मैं इतना कमा लेथों यूट्यूब से कि मोला, मतलब मैं अपन जो भी घर के खर्चा है ना, मैं अपन यूट्यूब के इनकम से कर डालते हूँ। पर सॉरी बहिनी, दीदी, जो भी हस ते हा, ऐसे तो बिल्कुल भी नहीं है कि मैं, हाँ, मतलब बहुत पहली करे रहिस हे क्वेश्चन ला ओहा कि यूट्यूब के ही इनकम से एकर मन के खर्चा चल जाथे। तो ऐसे तो कुछ भी नहीं है कि काश के ऐसे होतिस कि मैं यूट्यूब के इनकम से अपन खर्चा चला लेते हूँ, लेकिन मैं ज़्यादा यूट्यूब में वीडियो बनाओ नहीं और मैं अपन खुशी से बनाथों, ना कि पैसा बर बनाओ मैं। हाँ, मोला अच्छा लगथे, एकर कारण बनाथों। और मोर हस्बैंड इतना कमा लेथे कि ओकर से हमर मन के जिंदगी बहुत अच्छा चल सकथे। तो मोला ये सब बोले की भी जरूरत नहीं है, जैसे कि आप मन देखथो, और ना ही मैं कुछ दिखावा करों, ना भी कुछ भी करों। हाँ, मैं अपन हस्बैंड के जॉब के बारे में एकर कारण नहीं बतात रहूँ, काबर कि वो भी कंफर्टेबल नहीं रहिस हे और मैं भी कंफर्टेबल नहीं रहे हूँ संगवारी हो, एकर वजह से नहीं बतात रहे हूँ मैं। हाँ, लेकिन बहुत सारा क्वेश्चन आहे तो मैं बतात हूँ। मतलब जब से मोर शादी होय रहिस हे तो दूसरा फील्ड में रहिस हे, मतलब दूसरा काम करत रहिस हे, सीमेंट कंपनी में रहिस हे। तो वहाँ भी ओकर फ्रेशियर रहिस, मतलब ओला पहला पहला जॉब मिले रहिस हे, सेल्स एग्जीक्यूटिव के काम करत रहिस हे सबसे पहली ओहा, जब हमन के शादी होय रहिस हे तब। तो बहुत मेहनती है संगवारी हो, और बहुत समर्पण भाव के साथ अपन काम ला करथे, काबर कि मैं रथों त मैं जानथों। जो आप मन तो थोड़ा से ही 10 मिनट 15 मिनट के वीडियो देखथो, मैं 24 घंटा और पूरा 365 दिन रथों ओकर साथ, तब मैं ज़्यादा जानहूँ ओकर बारे में, है ना। और बहुत झन अच्छा अच्छा कमेंट भी करथे हो, मतलब बहुत दिल से धन्यवाद है कि आप मन इतना अच्छा अच्छा कमेंट करथो हमर मन बर, तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद है। वैसे एक दू झन मन हा तो कर देथे निगेटिव कमेंट, तो कोई दिक्कत के बात नहीं है, काबर कि इतना झन मतलब अच्छा बोलही तो एक ना एक झन तो निगेटिव बोलइया रथेच संगवारी हो। हाँ, एक झन ऐसे बोले रहिसे बहुत पहली कि का बोलथे, गवर्नमेंट जॉब रहतीस त ढिंढोरा पीट डलतीस, तो ऐसे कुछ भी नहीं है। ना ही हमन कभी दिखावा करन, ना ही हमर मन के आदत है ऐसे दिखावा करे के कि हमर मन के ये है वो है करके। और हमन तो जॉब के बारे में मैं कुछ ऐसे कभी भी बोलेच नहीं हूँ कि मोर हस्बैंड के गवर्नमेंट जॉब है या फिर कुछ भी है, ऐसे कुछ भी नहीं बोले हूँ मैं। हाँ, ओकर प्राइवेट जॉब है और अच्छा खासा ही जॉब है ओकर संगवारी हो। तो वो हावे एरिया मैनेजर, मतलब कि जो मल्टीनेशनल कंपनी है संगवारी हो, वहाँ वो जैसे कि पेंट होथे ना, एशियन पेंट होथे, नेरोलैक होथे, बर्जर, तो वो बर्जर पेंट में है संगवारी हो। एकर से पहली वो सीमेंट में रहिस, जब सीमेंट में, ओकर बाद धीरे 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 प्रोग्रेस होके आज के डेट में वो इतना मेहनत करिस हे कि अच्छा खासा पोस्ट में है ओहा, और हमन अच्छा खासा जिंदगी जी सकथन, उतना कमा ही लेथे, मतलब जिंदगी अच्छा से चल जाथे हमर मन के, उतना ही कमा ही लेथे ओहा। तो संगवारी हो, आप मन ला पता चल ही गे कि का बोलथे मोर हस्बैंड का करथे, और आप मन बहुत झन ये क्वेश्चन ला पूछथे। अगर संगवारी हो, आप मन ला आप कोई भी पूछही मोला कमेंट में, या फिर आप मन ला कोई ला भी, तो आप मन अब जाके बताना संगवारी हो कि मोर हस्बैंड का काम करथे, काबर कि यही वाला टॉपिक से बहुत सारा कमेंट आ चुके हैं, साल भर हो गए कमेंट आते हैं मोला। और एक बार एक झन ऐसी कमेंट करे रहिसे, बहुत सारा कमेंट रहिसे नीचे में कि का बोलथे तोर हस्बैंड का काम करथे, आपके हस्बैंड क्या काम करते हैं, आपके हस्बैंड क्या काम करते हैं। तो एक झन ना, पता नहीं एक झन कोई ऐसे लिखे रहिसे कमेंट में, ओला रिप्लाई दे रहिसे। अब तो सीजीपीएससी व्यापम के क्वेश्चन में भी यही आएगा कि सारिका दीदी के हस्बैंड क्या काम करते हैं। तो मैं इतना हंसत रहे हूँ संगवारी हो, मतलब मैं अपन हस्बैंड ला दिखाओ वाला कमेंट ला, तो वो भी बहुत हंसत रहिसे। अरे यार, ऐसे करके ठीक है संगवारी हो, जाने की इच्छा होथे, लेकिन वाकई में इतना ज्यादा मतलब वो हो जाथे ना इंसान मन ला कि का बताओ, मतलब हमन इतना हंसत रहेन कि ऐसी वाले जब वो लिखे रहिस, रिप्लाई करे रहिस, तो मैं इतना ज्यादा हंसत रहूँ संगवारी हो, मैं अकेला ही हंसत रहूँ। उतना समय मोर हस्बैंड घर में नहीं रहिसे, वो बाद में दिखाओ और कमेंट ला, फिर मैं इतना हंसत रहूँ कि अरे यार, हद है करके। संगवारी हो, आप मन है ना बहुत ज्यादा पूछे हो मोला, त मैं आप मन ला क्वेश्चन के आंसर दे ही देव आज। तो संगवारी हो, जितना आप मन पूछत रहे हो ना, ओकर से डबल भर भर के लाइक कर दूहू और ये वाला वीडियो ला बहुत सारा शेयर कर दूहू संगवारी हो। चलो, ये वाला वीडियो के ना लाइक टारगेट रखथन हमन मात्र 3000। तो संगवारी हो, जे भी देखत हो ना और जे भी पूछो हो मन, तो जरूर से लाइक कर दूहू, ठीक है, और शेयर कर दूहू अपन संगवारी मन साथ। संगवारी हो, बहुत झन संगवारी मन मोला कमेंट करथे कि दीदी प्लीज ज्वेलरी कलेक्शन दिखा, तो मैं अभी गाँव गे रहेंव त बता ही चुके हूँ संगवारी हो कि मैं बाहर में रहथों, तो मोला थोड़ा सा डर लगथे। हालांकि मोर कन इतना सारा ज्वेलरी नहीं है और अपन पास भी नहीं रखों मैं अपन ज्वेलरी ला, और जैसे कि मैं बताऊँ अपन सासू माँ कन छोड़ के आ जाथों, तो संगवारी हो मोला थोड़ा ना अच्छा नहीं लगे, मतलब अपन जरूरत के बस सामान ला रखथों मैं, मोर कन इतना सारा भी ज्वेलरी नहीं है कि मैं कलेक्शन दिखाऊँ आप मन ला। तो अगर कभी कभी पहनूँ मैं डिजाइन मन ला, आप मन ला दिखा दूँ कि एकर डिजाइन ऐसे है करके। अगर कभी कभी मतलब झुमका उमका डिजाइन के बारे में बहुत झन पूछथे मोला, तो संगवारी हो आप मन बहुत झन समझ सकथो। अगर बाहर में रहबे तो थोड़ा सा डर रथे, काबर कि फैमिली दूर रथे हमर, और हमन सोशल मीडिया में वीडियो डालत हन और हमन ला पता नहीं कि सामने वाला पर्सन कैसे, काबर कि कई प्रकार के इंसान मन हमर वीडियो ल देखत हे संगवारी हो, तो हमन ला पता नहीं रहे। एकर वजह से मैं थोड़ा अनकंफर्टेबल फील करथों ज्वेलरी कलेक्शन वगैरह दिखाए बर। तो बहुत ज़्यादा मतलब आथे कि दीदी प्लीज ज्वेलरी कलेक्शन दिखाओ, ज्वेलरी कलेक्शन दिखाओ, तो मैं एकर वजह से नहीं दिखा सकों संगवारी हो। हाँ, बाय चांस मोला कभी मौका मिलही पहनूँ तो मैं कुछ डिजाइन मन ला शेयर कर दूँ आप मन साथ। तो एकर बर तो मोला माफी देना संगवारी हो कि मैं अपन ज्वेलरी कलेक्शन फिलहाल तो अभी मैं नहीं दिखा सकूँ आप मन ला। और रहे होम टूर के बात, तो संगवारी हो, होम टूर तो अभी गांव के करा हूँ मैं, हाँ, अगर हो सकी पॉसिबल तो यहाँ के करवा दूँ मैं आप मन ला एक एक करके छोटे छोटे ब्लॉग बना के, और ऐसे ही सपोर्ट बनाए रखहू मया दुलार। तो मिलता हूँ अपन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मया दुलार बनाए रखहू। शुभ रात्रि, राधे राधे।